you're most welcome. My YouTube channel, News Tak, Cinema, MTC. नमस्कार, जय भोजपुरी समाज भाई लोग। हम बानी अंकुश आजाद और रोमा लोग देखे शुरू कर दिल बानी न्यूज तक सिनेमा। भाई आज एगो भोजपुरी फिल्म का रिलीजिंग भइल ह, कहाँ भइल ह सब कुछ बताई, जेकर नाम बा सौगंध भोलेनाथ की। भाई फिल्म कितना कमाल के बा और आप लोग फिल्म के कहाँ जाके देख सकेंगे और कैसे देख सकेंगे हम बताएं। उससे पहले जे भी भाई लोग हमारे चैनल पर नया बा, उससे पहले हम यह काम कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर लो, बेल आइकन वाला भी घंटी दबा दो, ताकि आप लोगों के हर भोजपुरी छत्तीसगढ़ी हिंदी फिल्म के जानकारी मिलत रहो। चलिए सौगंध भोलेनाथ के फिल्म के बारे में बात कर दिया जाए तो भाई आजकल पूरा भोजपुरी सिनेमा में एक ही ट्रेंडिंग चल रहा बा, हिंदू धर्म के सभी देवी देवताओं पर फिल्म बनाओ और सब मने पैसा कमाओ। भाई दर्शक अब बुर्बक नहीं रह गई, जितना भी निर्देशक निर्माता लोग बावे अब सोचता लोग भोजपुरिया दर्शक चुतिया बा, तो शायद हम लोग के चुतिया पंथी बा। भाई कितना भगवान के नाम पर फिल्म बनी बोलो, कब तक जनता के चुतिया बनी बोलो। शायद यह वजह बा कि भोजपुरी सिनेमा आज सिनेमा हॉल में रिलीज नहीं हो पावत और भोजपुरी फिल्म का दर्शक नहीं मिल पावत और महिला प्रधान फिल्म बन रही बिया। अब एक में हम का कही, सच के तो भोजपुरी फिल्म में अब अच्छा खासा एक्टर बाड़ा ना कि जिनका के एक्टिंग आओ और जेके लोग लावेला है फिल्म में बड़ा बजट बना के उनका एक्टिंग अभी ना करला तो कहाँ से फिल्म लोग देखी। चलिए हमने के सौगंध भोलेनाथ के बारे में बात करते नहीं जाए तो भाई ये फिल्म में स्टार कास्ट के बारे में बात कर दी तो चलिए हम बताएंगे। उससे पहले ये फिल्म के निर्माता बाड़े दीपा मणिक लाल राणा और फिल्म के लेखक और निर्देशन के काम संभालने बाड़े सूर्यकांत गणपत ताम्र दमल। भाई नाम भी अजीब गजीब बा हमारे निर्देशक साहब के। भाई निर्देशक साहब और लेखक साहब का नाम एक बार और बता दी, इनका नाम बा सूर्यकांत गणपत तर्म दमड़। भाई अब ये फिल्म के छायांकन के लिए बाड़े रविचंदन जी। फिल्म के गीत लिखले बाड़े कमलेश सिंह, अनु सिंह, पाचू पटेल और फिल्म के स्क्रीन प्ले लिखले बाड़े कमलेश सिंह, सूर्यकांत गणपत ताम्र दमड़। संगीत बाड़े कमलेश सिंह, सुभाष सूर्यम और एक्शन फिल्म में दिले बाड़े दिनेश यादव, शहबाज अली और डांस मतलब कोरियोग्राफी के लिए बाड़े एंथोनी जी। अब भाई फिल्म के स्टार कास्ट के बारे में बता दी तो उसे फिल्म के बारे में यह थोड़ा सा चर्चा कर लिया। अब फिल्म के यह कहानी बा कि ये में रानी चटर्जी बदल नजर रही ये फिल्म में। अब फिल्म के कहानी ओपन तब करम ना काहे कि फिल्म आज रिलीज भइल बा और हम देख चुकल बानी और हुआ लोग देख लीजिए फिल्म को। बाद हम 2 दिन बाद फिल्म का रिव्यू करो जनी। तो चलिए फिल्म बता दी कि रानी चटर्जी बाड़े समर सिंह बाड़े। समर सिंह के पहला फिल्म बा जे जेल से अइला के बाद। भाई अब समर सिंह के जो फैन होके बेकरार होके, लेकिन एक बात से भैया दिल टूट जी समर सिंह से भी, काहे कि जो दर्शक के उम्मीद रहा कि एक्शन से भरल फिल्म में नजर रही। एक्शन तब आवे थोड़ा बहुत, लेकिन हाउ यू एक्शन जो खेसारी के लोग देखेला, दिनेश लाल यादव के देखेला, पवन सिंह के देखेला, यू एक्शन एका में नजर नहीं खे आवत काहे कि भक्ति भाव वाला फिल्म बा। तो भाई कितना छाप छोड़ पेन समर सिंह कम बैक कैला के बाद। तो चलिए एक में मनोज गुप्ता बाड़े, अनिल विश्वकर्मा बाड़े, तनु राठौड़, विजय लक्ष्मी सिंह, श्वेता सिंह राजपूत, समर्थ चतुर्वेदी तमाम कलाकार बा। भाई लोग ये फिल्म वाला लोग जाके रंगीला एंटरटेनमेंट पर भी यूट्यूब चैनल पर देख सकेंगे। और भाई फिल्म के देखल तो मतलब कि अपन 2.5 घंटा के टाइमिंग बर्बाद कइल बा। खैर अगर हुआ तो रानी चटर्जी और समर सिंह के फैन बनी तो फिल्म देखी, ना तो भैया फिल्म कहीं जाए दी जो ना घाट से जाता। हम तो ये कम फिल्म को खास आज धर्म के नाम पर झंडा फहरा गई बा कि भाई भारतीय जनता पार्टी के सरकार बा, माफ करम भाजपा सरकार बा। तो भाई चलो एमें लोग आस्था चैनल बह रहा बा तो भाई उहे ढकोसला बा। बाकी आप लोग हमके दी इजाजत। नमस्कार, जय भोजपुरिया समाज। हम अंकुश आजाद, आप लोग ऐसे ही देखते रहिए न्यूज तक सिनेमा।